ए बाबू भक्त लोग अर्जी करता विनती करता कि ए बाबा गौरी के ललन माया कहले बाबू गौरी के ललन माया सुमिरन में लाज बचावो सुमिरन में लाज बचावो आई रउआ ही रणधीर पासवान जी उनका तरफ से ढेर ढेर रुपया का पुरस्कार भाई के नमस्कार जगहिया के जयकार जय हो। ये पहला बहने हो गई सरकार कपाट ठेकाई दुकानदारी बा ये राम नाम का दुकानदारी नु हो। अच्छा चलावा बाबू गौरी के ललन आया भक्त लोग के गणेश जी महाराज गौरी के ललन माया सुमिरन में लाज बचावो सुमिरन में लाज बचावो ओ दी गौरी के ललन माया सुमिरन में लाज बचावो सुमिरन में लाज बचावो ओ जी भक्त कल के गणेश जी महाराज रौरो पूजा होला राउर बाबूजी देवो में महादेव बानी उनकरो पूजा होला ए गणेश जी महाराज राउर बड़ाई कहाँ तक कही जाओ रउआ तो ऐसा देवता बानी की कुल परिवार के पूजा होला आई रणधीर पासवान जी के तरफ से 51 रुपया पुरस्कार नमस्कार पवन पासवान जी के तरफ से 51 रुपया पुरस्कार नमस्कार जगहिया के जय जयकार भक्त लोग कहले कि ये बाबा अर्जुन भाई तनी तेज हो माता गौर पार्वती पिता महादेवा माता गौर पार्वती पिता महादेवा ए बाबू लड्डूअन के भोग लागे संत करे सेवा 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 ए हो गौरी के ललन माया बो ए बाबू गौरी के ललन माया वो सुमिरन में लाज बचावो सुमिरन में लाज बचावो ओ जी गौरी के ललन माया लाज बचावो गौरी के ललन माया वो सुमिरन में लाज बचावो सुमिरन में लाज बचावो ओ जी गौरी के ललन माया लाज बचावो
बाबा ये गणेश जी महाराज अब हाथी सिर मस्तक शोभे लीलो रे चंदनवा हाथी सिर मस्तक शोभे लीलो रे चंदनवा ए बाबा सब देवतन से पहले होखेला पूजनवा ए सब देवतन से पहले होखेला पूजनवा ए बाबा गौरी के ललन मायाबो गौरी के ललन